आहे शिव गौरी तुम ପାଦ ତଳେ ମଥା ନଇଥାଉ ତୁମ ଦିବ୍ୟ ନାମ ଗାଇ ଦିନ ଯାଉ କୃପା ରହିଥାଉ। आहे ଶିବ ଗୌରୀ आहे ଶିବ ଗୌରୀ ତୁମ ପାଦ ତଳେ ମଥା ନଇଥାଉ ତୁମ ଦିବ୍ୟ ନାମ ଗାଇ ଦିନ ଯାଉ କୃପା ରହିଥାଉ। ଆଶୁତୋଷ ନାମ ବହିଅଛ ଭକ୍ତ ଜନେ କୃପା କରୁଅଛ। ଆଶୁତୋଷ ନାମ ବହିଅଛ ଭକ୍ତ ଜନେ କୃପା କରୁଅଛ। ଭକ୍ତର କି ଦୁଃଖ ସନ୍ତାପ କି ଶୋକ ଭକ୍ତର କି ଦୁଃଖ ସନ୍ତାପ କି ଶୋକ ଦୁଃଖ ହାରି ତୁମେ ଥାଉ ଥାଉ ଦିନ ଦିନ ଯାଉ। आहे ଶିବ ଗୌରୀ ତୁମ ପାଦ ତଳେ ମଥା ନଇଥାଉ। ତ୍ରିପୁରାନ୍ତକ ହେ ମହେଶ୍ୱର କର୍ପୂର ଗୌର କରୁଣା କର। ତ୍ରିପୁରାନ୍ତକ ହେ ମହେଶ୍ୱର କର୍ପୂର ଗୌର କରୁଣା କର। ହସ୍ତରେ ତ୍ରିଶୂଳ ଗଳେ ସର୍ପହାର ହସ୍ତରେ ତ୍ରିଶୂଳ ଗଳେ ସର୍ପହାର ଭସ୍ମ ଲେପ ଦିଶେ ଦାଉ ଦାଉ କୃପା ରହିଥାଉ। आहे ଶିବ ଗୌରୀ आहे ଶିବ ଗୌରୀ ତୁମ ପାଦ ତଳେ ମଥା ନଇଥାଉ। ତୁମେ ହରି ହର ନାମେ ଖ୍ୟାତ ଅର୍ଦ୍ଧନାରୀଶ୍ୱର ରୂପବନ୍ତ। ତୁମେ ହରି ହର ନାମେ ଖ୍ୟାତ ଅର୍ଦ୍ଧନାରୀଶ୍ୱର ରୂପବନ୍ତ। ମସ୍ତକରେ ଗଙ୍ଗା করে দিব্য সিংহা মস্তকরে গঙ্গা করে দিব্য সিংহা যাଙ୍କୁ ଡରଇବି ପଦରାଉ କୃପା ରହିଥାଉ। आहे ଶିବ ଗୌରୀ आहे ଶିବ ଗୌରୀ ତୁମ ପାଦ ତଳେ ମଥା ରହିଥାଉ। ଦାରୁ ବ୍ରହ୍ମ ତୁମେ ଶିଳା ବ୍ରହ୍ମ ପୁରାଅ ଭକ୍ତର ମନସ୍କାମ। ଦାରୁ ବ୍ରହ୍ମ ତୁମେ ଶିଳା ବ୍ରହ୍ମ ପୁରାଅ ଭକ୍ତର ମନସ୍କାମ। ମହିମା ତୁମର ଅନନ୍ତ ଅପାର ମହିମା ତୁମର ଅନନ୍ତ ଅପାର। ବଚନରେ କିଏ ଅବା କହୁ କୃପା ରହିଥାଉ। आहे ଶିବ ଗୌରୀ ମୋହି ମୂଢ଼ ମତି ନାହିଁ ଗତି। ତୁମେ ଜଗନ୍ନାଥ ବିଶ୍ୱପତି ମୋହି ମୂଢ଼ ମତି ନାହିଁ ଗତି। ତୁମେ ଜଗନ୍ନାଥ ବିଶ୍ୱପତି ତୁମ ପାଦ ତଳେ ପଶିଛି ଶରଣ। ତୁମ ପାଦ ତଳେ ପଶିଛି ଶରଣ। ଦାସ ପ୍ରତି ତିଳେ ଦୟା ଥାଉ କୃପା ରହିଥାଉ।
महाप्रभु श्रीलिंगराजंकर बेढ़ा परिक्रमा पर संध्या धूप एवं संध्या धूप पर सेवक माने बिंदु सरोवर को तीर्थजल आनयन निमंते बाहरी सारे सेवक माने टिके पूर्वर आम लक्ष्य करुले मंदिर गर्भगृह भितर से माने कलश नहीं वर्तमान बिंदुसागर अभिमुखे तीर्थजल आनयन पे यात्रा आरंभ कर सारे तीर्थजल आसी पहुँचला अर्थात यही जागर यात्रार जो महान लक्ष्य जो महादीप दर्शन लक्ष्य ताहा साधित हम तीर्थजल आसी पहुँचवा पर महादीप दर्शन निश्चित भाव में हम तेणु जहाँ आकलन कर राति 10टा सुधा महादीप दर्शन हम एवं शिवभक्त माने आश्वस्त हे जागर उपवासर पूर्ति घटव से माने महाप्रभु शंकर से अग्निस्वरूप को दर्शन कर प्रत्यावर्तन करेंगे। आहे प्रभु सदा शिव पाद पद्मे रहू मो भक्ति भाव हे देवाधिदेव सदा दया भाव रखिथिब हे देवाधिदेव तुम्हें जगत ईश्वर महादेव तुम्हें कृपावतार हे शिव शंकर डाके कातरे जाली जागर हे देवाधिदेव आहे प्रभु सदा शिव पाद पद्मे रहू मो भक्ति भाव हे देवाधिदेव सदा दया भाव रखिथिब हे देवाधिदेव पड़ी संसार जंजाले भूलिछि तुमकु मु अवहेले दया सागर ए दुख काल रे तुम्भ बिना के बा रखी पारे हे दुख काल रे पादे कोटिए प्रणति जनाए भक्ति रे पार्वती पति मो घेन विनती हे घेन विनती सदा पाद पद्मे थाऊ मति हे घेन विनती। महाप्रभु लिंगराज महाप्रभुंकर सेवक मानकर ये जो उत्कंठा ये जो व्यग्रता यह सूचना दूची जे महादीप दर्शनर समय हुए तो निकटतर हे आसुची भक्त मानकर प्रतीक्षा भक्त मान को अधिक अधिक उत्साहित करने से शिवध्वनि प्रदान करुँच आपण माने दर्शन करुँच सेवक माने घेरिक रही से द्वार को कारण यही पथ दे तीर्थजल मंदिर भितर को प्रवेश कर यही पथ दे महादीप मंदिर गर्भगृह बाहर को आसी मंदिर चूड़ा को जीव आम से दृश्य को दर्शन करवा।